रेले बेटो तो टाळी बजारो। हमार भावकी लार लागतो काई तू? तारे बापू बिलकुल। होय की? आपण यार, मोठो भावकी दे। मोठो भावकी। बस। हेलो। हेलो। देख लो, देखो। हा। गुंडी निकळली साहेब धाकेती। हा। गुंडी। काई छेनी? प्रश्न कत छ? हा, उत्तर कत छ? उत्तर कत छ? शाबास। वाट। हा। म काई केतरो छन? हा। थावऱ्यार नाम लुचून गोबऱ्यार तांडरी। गोबऱ्यार तांडरी। नाम थावऱ्यार गोबऱ्यार तांडरी वेती वेनी। शाबास। हमार बाई की। हा। की गो समाजेमा। हा। काई वात छ? शाबास। कनाती छ? हा, कनाती। कुकाई छ? हा। देखला अब कनाती छ, का छ, कु छ जको। शाबास। मार बाप हेर बोल मारे हे दे मार। फूट सपूती घर की नार। शाबाश। हा। फूट सपूती घर की नार। वा, वा। शिकच शिकावच। शिकोरात घडावच। शिके देरी सात बोली। आज एक तोळी। पण कुणसे वेदेम छ? शाबाश। कुणसे पुराणेम छ? अरे जो वेद में नहीं, हाँ, वो बंजारा के हित में है। शाबाश। मार बाप हेर बोल। पेलो पूत नायकी करिये, दुसरो पूत खाडू चराये। शाबाश। फूट सपूती घरेर नार, हाँ। शिकत शिकावत, शिके रात घडावत। शिके देरी सात पोळी। एक तोळी के। ठोकर मारतो। वा, वा। लाडती ठोकर मारतो का के? का के? वा, कतरा पडदे नाही बोल गेलो। वेदेम छ? हा। छ? छ। छेनी? छेनी? वेदेम छेनी? हा। पुराणेम? छेनी। गीतेम? छेनी। ए हेदेम छ। हा। पण एवढी कना के? वा, वा। होळी, તમારી एवढी होळी। हा, होळी। हमारी एवढी होळी। होळी ना। एवढी पिढेमा होळी। होळी। चारी स्टेटेर गोरमाटी, हा। होळी रे दन दांडो मेलन ताळी। इतर समाजेर बेटा कमाईनी, हा। आणि मार गोरमाटी रे छोरा कहा कमाव? का कमाव छ? मराठाम धुंडेच काई? कोणी धुंडेनी। मारवाडी? धुंडेनी। कोमटी? कोणी धुंडेनी। तेलीम? धुंडेनी। तांबोळीम? कोणी। अरे गोरमाटी रे छोरान का धुंडच? का? मार भाया रे बोल मारे। जाव, कुळी जाव, कुळी माईरी जोत जगाव, मुंगी एवढा मोगरा, दल्ली एवढा डेरा, धोळो घोडो हासलो, पात्र्या सवार छ, झुमकी तलवार छ, अन गरू बाबा सदा सदा। वाया माहिती। बाबा के। हमारी एवढी वाया नच। एवढी केली। अब देखला। शाबाश। अब देखतला। हा, देखत जरा जरा। अब काही वात छ। हा। वेतडून टांडरी मळरी ती। मळरी ती। तार नाम काय? संजू, संजू भाऊ। संजू। हा। तोन टांडरी मळी। मळी। अलमारी आटम तोन मळे। मळे। सासरवाडी तोन मळी। मळी। बरोबर? हा। सासरवाडी, साळी, आमटको, ढमको तोन। तोन। पिसा तोन। तोन। हवा खायेन कूलर तोन। तोन। बस तोन कुसाती डाग दे देर नी। हा। काही समाजेरो अन्याय किदो छ नानक्या भाई जको क। शाबाश। डाग जको तोनई बी, नानक्या भाईनई बी। वोने का डागे? नानक्या भाईन का डागे ता? वा, वा, वा। वो काही वोन टांडरी मळरी ती। हा, कोनी? वो को काही हमार बरोबर बळको छ रे, वोन एक आटम दो। हा, दो, कोनी? कोनी को? पण वो काही किदो तमारो? नानक्या भाई काही किदो? नानक्या भाईन का मारे ता? का पूछे? मारे बाप हे रा बाप। येर वाया। शाबाश। नानक्या भाईन काही न पोर। काही न बरोबर। ओ मन नपो को नपो। बाबा। अब सावेत्रा ई तरी नपो काढन दिये। शाबाश। वो तो पाचवो बेटा कीच कोनी। हा, मालूम छे रे। ठळक फुली वो माप। माप वेगो। म मापेवाळो छु, कतराई माप करू छु। हा, वा, वा। वो हानू छेनी मने। हा। शिशी कैसी फुटी। हा, हा। जेर कन थोडसे प्रश्न रच साहेब। हा। वो कते वो का कोनी की? हा। कोण आई कोनी बिचारी की कोनी। की कोनी। बरोबर। हा। अब, हा। अब वो संस्कृती वताई नी बंजारा। शाबाश। शेर मुंडे ती। हा, वरे मुंडे। वरे। शाबाश। अब ई तरी किये। हा। कारण की मार वहिनी छ, मार भोजाई छ। शाबाश। हा। देवर, देवर। न जमतो ये तो आखरी आखरी केत मन सिर्फ तेरे लिए। शाबाश। वाह। सावित्री, हा। कितना ही अच्छा भोजन बनाया, हाँ। तो मैं खाता नहीं। खाता नहीं। कितना ही भोजन अच्छा बनाए तो मैं खाता नहीं। हाँ। मेरा सवाल का जवाब नहीं आया, हाँ। तो तेको संगत ले जाने बिना जाता नहीं। सेवालाल महाराज। ए बाईयो, तम हानू का की दवारी उठे? केवड्या मेवड्या, घोडेरी कसावटे, हुडेरी कसावटे, लांबी हारे, थोडी हारे, लांब लांब कानेर, टोकलीस मातेर, सादळास कानेर, आम, दाम, दूध, पूत, लावा, लस्कर, गोडभरी गावडी, गुडाभर तेल, गणगण बेसे, दवाळी माता, बापूर टांगेर रुची फुटे दे। शाबाश। काय बात करे महाराज तू? हा, बस को बेरी काही ती घेवड्या। वा, वा। ए, सरपंच। हा। मग तुम्ही या। ओ, तो ती आप बसरी थांब, तू तर शेक थांब। मन विचारे, हा। ओ बेन बाई, घेवड्या काई छ, मेवड्या काई छ। शाबास। तम पुरी जणी एकच सावित्री सोबत। हा, थोडी। म एकलो, तमार पार्टी आरे। आरे तुम्ही। तम टेन्शन मत लो। उंदरेर गोळी खान मरगो तरी ये सावित्रीती तमने ध्यान दे। शाबास। थोडा वडत्यार छूं नी। हा। हा, देख ले यार, पार्ट कसो छ। हा। कोट पेरू छू, कमीज पेरू छू। हा। कोट पेरू छू, कमीज पेरू छू, खेचन बांधू छू पट्टा। वा, वा। भरे झुलरेन सावित्री डोरन ले लाई छू, हा। म जाधवेरो बेटा। हा। तेरा बोल मारे। आधी वत शेळीर विंगळी कंदम दुसरोच की। शाबास। हा, अलमुंगरी, दलमुंगरी, दलेर बीजा कबूतरी, पान वडगे पपैया, छेळी चरागे धनगरिया, म्या, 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 म्या। काकी। वा, वा। वेदेम छेनी। हा, हा, छेनी। गीतेम छेनी काई? छेनी, मारी याडी। वेदेम छेनी। छ, छ। बंजारा संस्कृती। हा। हा। वा, वा, वा। पण ई कोनी जमो तमने ना। कोनी। तम बोली गीत। हा, बोली। पण इतिहास बोलरी जको तमने मालम छे। मालम छेनी। काई? हा, मालम छे इतिहास। इतिहास कत तरी बोलरी छो त। हा, पण मालम छेनी। अभी कवडी गाळी दिनी छो तम हमने ना। वा, वा। अन कवडा साधारण बोली छो। शाबास। पण तमने मालम छे काई? छेनी। तम बाई बोली करन सोमली। शाबास। सोमली बोली करन पेमली। पेमली। पण शीतल तो अब, हा। अब शीतल वसो बोलेनी। हा। हा। बोलेनी। ये ढावलो बोला। हा, पण। ये ढावलो बोला। हा, बोला। हा। वा, वा। जुने जमानेरी आठवण आवता। जुने जमानेरी आठवण आवता, लारे रे जमानेरी आठवण आवता, नवी पिढीन, नवी पिढीन देखन रोवणी आवता। नवी पिढीन देखन रोवणी आवता। ए शिवा, टेप मार सांभाळ। हा। नवी पिढीन देखन थुजणी आवता। रोवणी आयेनी। हा, थुजणी आरी। थुजणी आरी। वा, वा, वा। सच कहूं, मा मरी जा। सच कहूं तो लोक मारन दौड़। वा रे वा। झूठ कहूं तो जगन्ना। काई वेळतो जमानो आवगो छ। वा, वा, वा। पण ई जमानो ठीक छ। ठीक छ, अवतर ठीक छ। ठीक छ, करो पण जरा। आता काय करू? वरनोडच कर लेरी। शाबास, शाबास। करो। हा, खूप वरनोड। तमने सेवा भायार सोगन छ। हा। पण वतरा वरनोड मत। कोनी वत करो। तमने जर काही हा। तुरुंत दान मापून। हा। आपच। हा। तम दी चार लोक जाओ गाडी। शाबास। वो मारवाड गाडी छ। शाबास। वो तो देखो तम काई चालू छ जो। शाबास। आप देखा ना काई चालू आप देखिए, अब तमन मधुकर महाराजेन पजान होटो को मधु महाराज तारो छ। हम देखन दिख रहा था। रातेर 2 वाजरे तरी मोर सगाई वेगी झुमक्या मा। हा। ओ मोबाईलेन बंद छेनी रे। बंद छेनी रे। काई चाल छ? वा। ए, वो जमानेरी आठवण। अब तम दी तीन जणी थांबो। शाबास। मन विचार ले, एड तम कोई मत बोलो। हा। भाई, भाया केन कर? भाया केन कर? ये की नाही महाराज? को, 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 को? भाया केन कर, एकांतर बोलो। याडी कूं केरी छ? ये याडी बोलो, ये याडी बोलो। ये केन? आय तोने कचम रे को तो ये यंदून विचाररो तो। नवी, नवी देन विचार। आई रे डोकरीरी शीतळ काया। अब तम की याडी ये करनी वाला। वाह, कोनी? 16 वर्षेर जवानी मारी। कत जारी 16 वर्ष धाटी धाटी। जोमतनी परवण बलाली वरनी जाणे। हो। न तो साता काटेन बला, दबावची कशेन? ए या। हा। उद कोनी मार जमानेम। हा। मार जमानेम ढाडी ढाल्यार भरोसे करली दिये। वा, वा। ए ढाडी ढाल्यार भरोसे पा। करली ते। पछ याडी बापेर भरोसे। हा, काई छ? वाया। वाया। हा। केर भरोसे पा? हा, याडी बापेर भरोसे। पछ? हा। स्वतः देख्यावा। हा। भेनोईन धरले जावा। अब तो ऊ छेई। का छेनी? अब अब छे वेगळं सांगतो। अब सगाई नेमका we. We. We की मोबाईल। दिने मोबाईल आहे। दराणूच लागत। दराणू लागत। हा। आपण केलो की सगाई वे एक साथ 10,000 आपण चुलेम चले। चले। 10,000 आपण। पण ऊ काही कचा। हा। हॅलो। हॅलो। मामा। बाबा। तब्येत कशी छ? छ। मस्त। वा, वा। म तमार किरनेर जमाई बोलरो नी। शाबाश। मामा। हा। मस्त छो नी? ठीक छो, ठीक छो। मामी? हा, ठीक छ। मामी कन जाय दो तो। चलो को मोबाईल मामी कन। मामा तार कन बी धास को। हा, मामी कन चलो को मोबाईल। तू जा रो। तू चलो को। हॅलो मामी। हा। मस्त छो? मस्त छो मामी। ठीक छ? हा, ठीक छ। मातो गीतो दुखरो छ? कोनी, कोनी, ठीक छ। सायत्रा कन छ? हा, करे। सायत्रा म्हणजे? साळी। साळी कन चलो गो। सायत्रा कन चलो गो। हावा। सायत्रा। आओ। तोन होळी लेन आऊचुनी। कशन फाग रमेन काय भेनो ऐकला? हा। सायत्रा। आओ। किरण कन छ? हा, किरण म्हणजे? म्हणजे वरवा। हा, म्हणजे मेंढी बी करेल, चल गो। चलो। हा। पण किरणेन साप काट खाय तो। देखे नी ऑटो परनो। हा। महाराज, मधुकर महाराज मनोरंजन कोनी बोलरो। बोलरो कोनी। मधुकर महाराज मनोरंजन बोलेवाळो छेनी। मधुकर महाराज समाजेर हित बोलरो। शाबाश। हित देखो, हित। अरे वा। ए हा। शाबाश। जना, ई पत्र, हा। ए पत्रे सारू रामराव बापू अबे तोड़ी फुकू। हा। हा। संस्कृती ई पत्र। हा। ये पत्रे सारू मार बाप, वो मेरा लाल, वो बैठे वाला, वो एहसास करने वाला। शाबाश। ये पत्रे सारू फुको चलो गो। शाबाश रे। अन तमने ये पत्रे कदर कना आवो। देखो, समाज संस्कृती का सजोगो। हा, हनुरा। हा। पदर। वा, वा। अन रामराव बापू याडीन बाटी मांगो। शाबास। पदर। हा। हनुर। वा, वा। हनुर पदर। शाबास। अन रामराव बापू याडीन बाटी मांगो। मांगो। ए या, हा। मन बाटी तर भूक लागरी छ। भूक लागरी। रामराव, हा। थोडा थांब। थांब रे कला। जाग झाडलू छू। वा, वा, पण दूध पण दूध। शाबास। रामराव, हा। पकडो नी पदर खेच नाको। हा। हुड्यांगेती पुतळा याडीरो जेठ बेटो तो। वा रे। लट्टा टिका के, हा। कारण एकच चापट मारी। वा रे वा। पुतळा याडी एक चापट मारी, वदन रामराव बापू भूको रे गोच। वा रे वा वा। आणि तमार पदर। हा। कतच पदर आपण? दोईचा पदर आला खांदा। हा, हा। पण मन लागो भिया। वा, वा, वा। मन। हा, तारो वाया हो महाराज। मार वाया वियो। हो। आणि मार नलवेरी नु चलिया। वा, वा। नलवेरी हानू चलिया। हानू चलिया। मको मन मारो जमगो। जमगो, खूब फायदा को मारो। मारो जमगो, पेनार नलवेरी मार घरेम आवगी। मार घर सदर आव। अब मार घर सदरे शिवाई रे। रे नी। हानूच करी हिंड। हा। आठ एक दन विये तामु भिया। हा। बस आता आव गोरे। होटो सरको आजी। आजी रिवर्स गेर मारी। आजी होटो सरको। आजी रिवर्स गेर मारी। आजी होटो सरको। आपी मारी। हा। आणि आप केरी स्कूल वडत्या वाळतो तमा। तो देखू जाऊ नको मग। आता वो जमाना रे आता। देखो, वा, वा। जेठेन ओतराज मर्यादो। वा रे वा। ससरेन? ओतराज मर्यादो। ससरेन काई केती ती? वा, वा। वडारी। वडारी। जेठेन? वडारी। देखो। हा। आबेर देखो हमार। हा। जेठेन काई कच? वडारी। जेठेन आप? आप। भिया। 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 हा। तार भाईर बाटी दिया। वावर में जान बाटी दिया। हा। ए भिया। आप बाई केरी खरं। हा। भिया। भिया। तार भाईर बाटी दिया। शाबास। पण काई वन भेनोई केन हाकार लिया। काई बाटी दिया? अब जेठ छनी वन वडारी कनी। वडारी कनी, भिया का केरी? वन भिया भेन जाय तो कुळे तोन माफ। माफ वेगो। माफ वेगो। शाबास। ससरेन? हा। बाबा। बाबा कदाब। डोकरीन? हा। आई। आई। अब मत को सारी लोकून संस्कृती स्वीकारो। हा, तारे घर पकडा बराबर। मार घरे में एक कुकडो दुसरो बराबर। बराबर। अब हमसे जांभळे जांभळे हमार सरीक असते। शाबास। अन बोडी जरसे मस्त। गोरस। ये छोरी सरीक लिया है चुकोरती। हा, ठिकाण जरा सुंदर छ। हा। हा। पामणो आयो पिढ्याती। आयो पामणो। मधुकर महाराज, जय सेवालाल। वा वा। बाबा जय सेवालाल। वा वा। महाराज, तार घर पुरो राष्ट्रवादी नी एक काँग्रेस किमेती घुसो कला। पामणो कला अंगारो। मग को काई? हा। हा, तमसे जांभळे जांभळे दिकारे छो कलागो। हा। आणि ही छोरीच गोर को काई? काई वात कला असो? मग मार छोरी छेनी। हा। बस कोण छ? मार बोडी छ कला। मग मार बोडी छ। शाबास। ही तो हवाल दोन बा केरती कलागो। वा वा। काई केरती बा? आप मत देखो। शाबास। गोपाले रही बाबा। हा। आणि पायले रही बाबा। बाबा। दोईरी बाप के मुंडा तो। बेटारो बाप अन बोडी रोई बाप। बेटा रोई बाप। बोडी रोई बाप। पण ममा तो काढो। हा। मको हनु छेनी। छेनी। ये हनु छेनी। लारेर जन्मेन मको एरियाडी मालक मरू। तेती मन बाकच। वा। सेवा भायार सोगन छ। शाबास। आज यदि पाचर केती हो, कोमत कुणी? हा। तम कियो की कोमत केरो छ मधुकर महाराज, अतरा पागल महाराज छेनी। छेनी। पाक कोच मत। हा। पाकेती काई फरक पडेनी। पडेनी। अन बाप जर केतीच वियो। हा। जर तमार बाप अन हमार बाप दोई बेसगे। हा। वो कडचीम बोटी सारखी आई देती वियो तो को। वो तो बाप। न तो बाबा। हमार बापेर कडची। हा। ये थडीन लाग, वो थडीन लाग, तीन तीनच काकरा। आणि तमार बापेर कडची। जसो काई JCB खोरा भरन आव। हा। काई बाप कोचो, बाप कसेन कोचो? हा, फरक छे देख ना। दर्शक जर हाई थुको घरेमा, हा, तो वन कोशाम नाकोचो। कोशाम नाकोचो। आणि बाप कोचो लाज वाटे तो। अरे वा। बाप को। वा। बाप को पण बापेर दर्जा कसा। हा, वो तो प्रेम दो ना। बापेरोच प्रेम दो, जीव चलो जाय तो। वा, वा। आणि याडियो तमई बी बेटीच को होना। शाबाश। पण तमई बी बेटीनच प्रिय दो। वा, वा, वा। घर जोई वच। आवेनी। पण तम बा या कोचो। हा। पण कुचर बाई करे करोचो। करोचो। हा। करोचो। वो जमाने रे आठवण। पछ ऊंच मर्यादा। शाबाश। ऊंच मान। मान। अदर करणो अदर। शाबाश। हा। कुणी धकेलो मुंडे, मन काई लेणी छे। काई जरूरत छे। पण सासूती देखन जरा खान लाजो नी। जरा मर्यादा करो नी। खाओ। शाबाश। सत्या लाज विये खावोच पुडी। काय तर? पुडी खाओ, आणि चार चार खाओ। हा। कॅन्सर वेवेन मरो। मरो। आपण काई लेणो देणो छे। पण तमार जेठारो छे नी। हा। तमार आदरणीय छे नी। ओर तरी समान करो। आदर वावरेम जान तम्मा मार मुंडो खराब छे ना। एवढी खाई नी। फेक तो, ए। एवढी खाई नी। हा। वा, वा। ए, हा। ये कपडा जे छे नी, शाबाश। झाडे दान करतो, तमार पगू पडू छु। पण जेठ छे नी, जेठ। हा, मर्यादा करो। वर देखत तरी पदर। हा। जेठ छे नी आपलो जेठ। वा, वा, वा। जन तू काई वन जेठ मानी नी, देव मान लीधी नी। वा, वा, वा। पण हमार वाळो नारिया तार भाईन आदर करत नी साळो के। करत सन्मान तारो। हा। शाबाश। तो एकमेके सन्मान करते जाओ, वा रे वा। आदरणीय करते जाओ। बरोबर आहे। ससरो आहे तो जमाई बे। वा, वा। ससरो आहे, हा। ससरो आहे तो कधी बेसी? शाबाश। ससरो आहे तो बाजेप बेसेर छेनी, काय हसरोच रे। मजाक वाटली तो। खरो, दोन छोरी कुणती रे? पुडी खायची दोन छोरी कुणत? हा, देनी। आई नी, मळे नी तो देनी। सनी का एक सीट दे रही है। हा। हा। शाबाश। ए भिया, यती सुकाय लागी तेरी। यती सुकाय लाग तमारी नाडी रे गोरमाटी, गोरमाटी छोडो खराब पुडी। शाबाश। यती सुकाय लाग। कतरा बेटाच बापू तो काळी टोपीवाळा? वा, वा। एक छोरा, छोरी? एक छोरा, एक छोरी। वय, हमार बापू कोई मत बोलो। वय, वय? 50। 60। वर गाले तेल दे बढिया। हा। वर तेल देखलो, म मन मारता तू, मार भाईजी। हा। वर मुंडे तेल देखत, तमार गाले तेल देखो। हा। लागो, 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 लागो। हे कमीत कमी 39 रन सजग एवढी बडी आहे। हा। शाबास। शरीर कळो तारो। हा। कुस्ती रमो नी। हा, बोल। दूध पियो नी। हा। बापेन के लिए बा। हा। मन काजू दरा करन। वा, वा। हा, हा। हा। मन दरा। शाबास। मोबाईल। तीन वातेच आपणे समाजे। वा, वा, तीन वात। साहेब। हा। तमारी एवढी छ। एवढी छ वा। एवढी एक तरी ठीक दिकारेच। हाव नी। हमारी एवढी तो अलगच एक शोक आवगोच। हा। तमारी एवढी ठीक ठाक छ। हा, आपणे एवढं तमारा। अतरा लटा कतरा लेरेच। हा। चाल सभा। बोल मांग तमारा कोंबडा कर। वा, कोंबडा कट। पण काळ टपकरो तो कोई मालम छ। हा, हा। कोंबडा कट मालम छ। हा। पण तमने तलवारे हेट छो जको केनी मालम छ काई? छेनी, छेनी। साहेब, तमने हा। हा। हम तलवारे हेट छा जको केनी मालम छ। मालम छेनी। फक्त हमार कोंबडा कट हमने मालम छ, वा। हमने पबजी मालम छ, हा। हमने लूडो मालम छ, पण हम तलवारे हेट छा जको केनी मालम। मालम छेनी केनी। पहिला, हा। दुसरा, हा। तिसरा, चौथा। चौथा, हा। पाचवा, सहावा, सातवा, आठवा। शाबास। एंदूर तो मेळ गमागो। गमागो, फुल्ली मार दो। ई लाट चलो गो, नंदी। चलो गो, नंदी वेरा। वो जारो वेन। तू चलो गो। ये लाटेर विचार मत। पण पहिला त्या। पहिला ती तो आठवा वर्गे तोडी ये नंदीम चले गे। चले गे। ये कुणसी धारे लाभे नी, अब तमने कती दिठे तरी लाभे नी। बताओ, छेवन राव। पण मॅट्रिक, 12वी, हा, MPC. MPC, UPC. हा। एंदूर हातेम जते तोडी भिकेर कटोरो आईनी। आईनी। ओते तोडी लॉकडाऊन जाईनी। जाईनी। हा, लॉकडाऊन मन मालम करताच। वा, वा, वा। अब ये कतरा ठरतो रे? हा। 12वी कतरा? 80%, 85%, 90%। बोल बाबा। गुळगुळ्या, गुळगुळ्या। अब ई, हा। ई सोमला जको ई काय ई राहुल जको सारदन पबजी रमेवाळे में तीनों तू पागल छ काई? हा, छेनी। पण ये पागलेर हातेम खुळखुळ्या देत नो सरकार। देना को। ई पागल, हा। खुळखुळ्या लेताळी परिचय करताळी के दिनो। शाबास। 90% देन काय सरकार मॅड छेनी साहेब। पागल थोडा है तू। आणि देखला ये इनाम काही वचा। हा। आबा, हा। जना, हा। मास्तर बणेर विय तो निकळ डीएड कर लिदो म्हणजे मास्तर बण जाव। बण जाव। पछ लास्टी सीईटी लगा दिनी। आपण वेगळो निर्णय काढला घ्या। पछ सेट नेट लगा दिने। हा। पछ अब ये 12वी सारू काहीतरी घोळ छ। हा। अन ये पा अभ्यास करो। हा। अन पबजी कमी रमो। हा। गोरमाटी हो पगू पडू छु। हा। अन तमने रीस आरी वे तो प्रत्येक मनक्यावेनी एक एक रे कारण। बाप तारो छुर।